हज़रत शाह रुकन आलम नूरी हुजूरी सोहरवर्दी तरीक़े जा अल्हम्दुलिल्लाह। प्यारा दोस्तों, 5, 6, 7 जमादुल अव्वल हज़रत शाह रुकन आलम नूरी हुजूरी जेके हज़रत गौस बालक ज़करिया मुल्तानी रहमतुल्लाह अलैह जे फर्ज़ंद शाह सदरुद्दीन आरिफ जा पुट हज़रत शाह रुकन आलम गौसिया जमात में ऐं मुसलमाननि में संदसि ख़िदमतूं वॾियूं उजागर आहिनि। हाणे हज़रत शाह रुकन आलम नूरी हुजूरी रहमतुल्लाह अलैह जो 712 उर्स मुबारक आहे। प्यारा दोस्तों, सियासत खां हटी करे अवां श्रीलंका खे ॾिसो। श्रीलंका जो सदर वज़ीर आज़म हुन जे पहिरीं पीढ़ी ॿी पीढ़ी जी ख़बर न हूंदी। इंडिया में नेहरू जो ख़ानदान ॾिसो, तव्हांखे हुनखे नेहरू या गांधी जे ख़ानदान जे ॿिनि पीढ़ियुनि जी ख़बर न हूंदी। उन सां गॾोगॾु तव्हां जेको आहे पाकिस्तान में अचो, नवाज़ शरीफ़ जे ख़ानदान जे ॿिनि पीढ़ियुनि जी ख़बर न हूंदी। या गॾोगॾु ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे ख़ानदान खे ॾिसो, ॿिनि पीढ़ियुनि जी ख़बर न हूंदी। हज़रत गौसल आलमीन ज़करिया मुल्तानी रहमतुल्लाह अलैह जे मथां अल्लाह जी इहा निगाह आहे जो अॼु 32 सजादा नशीन हज़रत साईं शामून कुरैशी आहे। उन सां गॾोगॾु 32 पीढ़ियुनि जा नाला ऐं उन्हनि जी जेका इस्म मुबारक उन जी ख़िदमतूं महफ़ूज़ आहिनि। अल्हम्दुलिल्लाह, जीअं असांजे हिन मुल्क पाकिस्तान में सभ खां क़दीम तरीन हज़रत अली मक्की खां वठी हज़रत सदरुद्दीन शाह लकियारी खां वठी पीसे पगारे जो ख़ानदान आहे ऐं उन सां गॾोगॾु हीउ जेको आहे सोहरवर्दी ख़ानदान बि ईअं आहे ऐं इन जी जेको आहे पीढ़ियूं सुनियूं जेको आहे तानी पेटे पटनि। जीअं पीसे पगारे जो ख़ानदान वञी हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन ते मिले थो,